बलदेव, कल के कल शादी की तैयारी पूरी हो जाएगी चाहिए। हमार बहन पूजा तोरा दुल्हन के लिबास में मिले। ले आओ अपन भाई संजू के बारात धूमधाम से ले जाओ हमार बहन के कल के कल। भैया, भैया आप हमसे हमार मर्जी पूछे बिना ही ब्याह तय कर देनी। पूजा देख, हमनी के खानदान में कभी भी शादी ब्याह के मामला में कोनो लड़की से होकर मर्जी ना पूछल जाला बेटा। छोटका भैया कहाँ बाड़न? हम पूछे तानी छोटका भैया कहाँ बाड़न? ओ बाहर गइल बा, ओकरा कोनो काम से भेजले बानी। उनका के एजा बुलावा अभी। काहे बोलाई हम ओकरा के? ओकरा काहे बुलाई? काहे कि वो हमरा से वादा कैले रहले कि वो हमार पसंद के लड़का से हमार ब्याह कराई। काहे से कि हम केहू और से प्यार करेंगे। सूरज भान सिंह के जबान पत्थर के लकीर होला। वो लकीर जे एक बार खिंच जाए ना, कबो ना मिट सकेला। तुहार ब्याह कल संजू से होखी और जरूर होखी। हमार फैसला दुनिया के कौनो ताकत ना बदल सकेला, खुद भगवान भी ना।